जल्दी से जल्दी इस वीडियो को लाइक कीजिए और अभी तक मेरे चैनल को सब्सक्राइब नहीं किया तो इस रेड कलर के बटन को दबा के सब्सक्राइब कीजिए और इस घंटे को बजा दीजिए। राम राम सा सब जणों ने, पूरा राम सोला घणा ने घणा राम राम, जय हजी रे मोंजो सा। आज मैं आपने अपने 18 पुराण है, वण मांयती तीन पुराण रे मायने जो संत महात्मा बात लिखियोड़ी बतावे है, वो आप मैं केवूं जको हुणजो। और वटा रे बाद में एक हेमनाथ जी री वाणी है, और दोई में थोड़ो फर्क आवे, जको आपने अगर ध्यान आवे तो मने कमेंट करने बताईजो, और आपरो मैं खूब खूब आभार मानूं। मैं आपने पहला पुराणों में बात करूं कि तीन ही पुराणों रे मायने शिव पुराण में पृथ्वी लय और उत्पत्ति बतावे, विष्णु पुराण में विष्णु ती पृथ्वी री लय उत्पत्ति बतावे, और ब्रह्म पुराण में ब्रह्मा ती उत्पत्ति और लय बतावे। अणमें मतलब के पृथ्वी रो लय और उत्पत्ति ब्रह्मा करे ने विष्णु करे और शंकर करे। और हमें हेमनाथ जी महाराज जी जो वाणी है, वण में थोड़ो फर्क आवी रियो है। हमें आप ओ मतलब के खुलासो करजो वे तो कि अणमें फर्क क्यों आवे रियो है। ये संत महात्मा बतावे सा, मारे कने कोई ज्ञान नी, मैं कोई ज्ञानी नी हूँ, मैं तो खाली संतों री बातों आप कने मेलू रियो हूँ। हमें हेमनाथ जी महाराज एक वाणी में कह रिया है कि आद पुरुष से माया उपजी, तीन गुण विस्तारा, ब्रह्मा विष्णु महेश्वर देवा, शक्ति सिरजनहारा रे संतों, यूं भूला जुग सारा, न्यारा न्यारा पंथ जुगत में, जाऊं मैं किणरी लारा। हेमनाथ जी महाराज पहली कड़ी में कह रिया है कि आद पुरुष जो नारायण है, जने गोलोकवासी को, अक्षरधाम वासी को और नारायण को या आद्य पुरुष को। आद पुरुष ती माया उपजी, अण माया रो विस्तार वे कीधो है। तो वे कीधो रे बाद में वे ब्रह्मा, विष्णु, महेश और शक्ति ने सिरजनहार, यानी कि उन्होंने मतलब उत्पत्ति कीधी है। तो हमें पृथ्वी रो लय और उत्पत्ति ब्रह्मा, विष्णु, महेश ती कीकर वे सके, क्योंकि 14 लोक रो विस्तार ही तो वे कीधोड़ा है। अच्छा, और बीजी बात, तीन ही गुण, सतोगुण, रजगुण, तमोगुण, ये भी मतलब के वण 14 लोक रो विस्तार कीधो, वण टाइम रा ज बारे आया है। और ये आगली कड़ी में कह रिया है, तीन लोक नौ खंड पृथ्वी, 14 लोक विस्तारा, आकाश वायु तेज जल पृथ्वी, 21 गगन ओंकारा। संतो यूं भूला जुग सारा, न्यारा न्यारा पंथ जगत में, मैं जाऊं किणरी लारा। अबे वे संत कह रिया है कि मतलब अपने पृथ्वी को, नवखंड को और 14 लोक को, जको भी अपे को रिया हो, सब मतलब अण ब्रह्मांड में ओमकार रे अंदर आयोड़ा है। भले आकाश को, वायु को, तेज को, पृथ्वी को, जितना भी सब को रिया हो, सब अण ओमकार रे अंदर आयोड़ा, यानी ओम में सब समायोड़ा है। और पूरो वो जो ब्रह्मांड 14 लोक रो विस्तार है, वो ओम रा अंदर है, ओम ती बारे कोनी है। अण वास्ते लोगो न्यारा न्यारा पंथ खोलने बैठा और अणमें मनक उलझी उलझी ने मर गया, पण कणी अजी तक भगवान रो पतो नी पायो और न ही अण बात रो कणी पतो लागो। तो अण वास्ते जाए तो कणा लारे जाणो रियो, क्योंकि हर जगह पंथ खोलने बैठोड़ा है। और आगे वे कह रिया है, पोथी पुस्तक जोतक सारा, वेद कसे विस्तारा, हिंदू तुर्क ईसु जैनी, कोई नी पावे पारा, संतो यूं भूला जुग सारा, न्यारा न्यारा पंथ जुगत में, जाऊं मैं किणरी लारा। आगे वे कह रिया है कि थे भले ही अपने वेद पढ़ो, पुराण पढ़ो, उपनिषद पढ़ो, शास्त्र पढ़ो, गीता पढ़ो, भागवत पढ़ो, रामायण पढ़ो, जको थोरे पढ़ना वे जो कोई पढ़ो, पण कणमी मले भगवान मलवा रा कोनी है। ये मैं नी कहूँ सा, हेमनाथ जी महाराज री वाणी साफ कह री है कि मतलब अणमें कणमी कोई कोनी है। हिंदू भी अणमें मतलब के वास वास ने थाक गया, मुसलमान भी कुरान वास ने थाक गया, ईसाई धर्म या आपरी बाइबल वास ने थाक गया, और मतलब के जैनी लोगों भी आपरा चोपड़ा वास ने थाक गया, मगर कणी कोई आज तक दर्शन मलिया कोनी। और जठे देखो जठी अलग-अलग पंथ खोलियोड़ा है। मुसलमानों रो भी कोई धर्म नी है, वो खाली पंथ है, और यहूदियों रो भी कोई धर्म नी है, पंथ है, और ईसाइयों रो भी कोई धर्म नी है, वो भी एक पंथ है। गुरु नानक देव जी रो वो पंथ चलायो सिख महाराज, सिख लोग, वो भी एक पंथ ही है। और अपोरे में तो कई पंथ है, सनातन धर्म में तो पूछे रे काम कोनी। टोटल ये सनातन धर्म एक ही है, और अणा सिवाय कोई धर्म है ही कोनी पूरी पृथ्वी माथे। और ये सब है जितना भी सब पंथ है, और अण पंथ में उलझी उलझी ने मनक खप गया, पण उन्होंने अजू तक पतो नी पायो। आगे वे कड़ी में कह रिया है, पंथ पंथ में पस पस मर गए, भज भज नाम अपारा। कहे हेमनाथ सुणो भाई साधु, साहिब है निराधारा। वे तो कह रिया है कि पंथ पंथ में वळे वळे मनख ने माळा फेर फेर ने, धूप ध्यान अगरबत्ती कर कर ने, पूजा पाठ कर कर ने, तीर्थ यात्रा कर कर ने हैंग रो ई सत्यानाश वे गयो। पण अजी तक तो परमात्मा ने नी ओळख सकिया कि परमात्मा कीकण मल रिया है। वे कह रिया, पंथ पंथ में पस पस मर गए, भज भज नाम अपारा, कहे हेमनाथ सुणो भाई साधु, साहिब है निराधारा। वे कहे कि म्हारो मालिक तो अण दुनियादारी थी अलग ही से, वो तो निराधार, कोई रो वने आधार नी है, कोई थी वने कोई लेणो नी देणो नी, वो संसार में आवे नी, संसार में जन्मे नी, संसार में मरे नी, कदी वनो जन्म वे नी, क्योंकि वो तो अजन्मा है, वनो कदी जन्म वे ही कोनी और वो कदी मरण पावे ही कोनी। अण वास्ते वण नाथ ने हमजो, वण चीज ने जाणो, कोई आधार वगर रो है वो। बाकी पंथों में पड़ पड़ ने आपरो समय बर्बाद मती करो, हकीकत ओळखो। और अबे मैं भी वही केवूं रियो हूँ कि हटा तक आपरे हृदय रे अंदर आपे अंदर नी जोवोला, वटा तक कोई काम ही नी आवेला। जको बैठो है, जको हृदय में बैठो है, और जण दन हृदय में ने ओळख दियो, अने बोलण वाला ने पहचान लियो, वण दन आपरे परमात्मा रे बारे में बात करवा री जरूरत भी नी रहेला। क्यों के मतलब के वे अणती एकदम अलग है। आप खुद ने ओळख लो, परमात्मा ने ओळखो, दो ही एक ही से, अणमें कोई फर्क नी है। एक मतलब के गुरु नानक जी री हेली में एक जगह एक कड़ी है कि इंगला पिंगला नारी, तामें सुखमण सेज सवारी, यूं मिली पुरुष रे प्यारी, तामें कौन पुरुष कौन नारी। इण वास्ते अणमें सोको कियोड़ो है कि मतलब के वा जण टेम रा सुरती आपरी पिरोवीज गी और आपने खुद ने देख लियो, वण टेम रा वणने ठा पड़ी कि कण तो अणमें नर है न कण अणमें नारी है। इण वास्ते जण दन पोता री आत्मा अगर परमात्मा रा दर्शन कर लिया, वण दन वणी ठा नी रे कि मैं दोई हो, अलग हो कि एक हो, वण टेम रा एक रंग, एक रस, एक रूप वे जाए। इण वास्ते आ अतरीक बात हती थी, मैं आपरा कन्ने रखी हूँ, जो आपने कीकण लागे, कीकण नी लागे, वे सके तो कमेंट करजो सा। और हमें मैं आपने कियो कि तीन ही पुराण, ब्रह्मा पुराण, विष्णु पुराण, शिव पुराण में बतायोड़ो है, जको सही है कि हेमनाथ जी महाराज कियोड़ो है, वो सही है कि पृथ्वी रो लय ने उत्पत्ति आद्य पुरुष करे कि ए करे। हमें आपणे वो हमजणो है, लेकिन म्हारी गणतरी प्रमाणे चौपड़ा बिल्कुल ये हेमनाथ जी री वाणी भी एकदम सही है और ये ब्रह्मा विष्णु महेश रा कियोड़ा है, ये भी सही है, लेकिन आपणे अणो भाव हमजणो है कि सही है कीकर, और वो तो कोई ज्ञानी गुरु बता सके। क्यों कि चौपड़ा कदी गलत वे कोनी, वे भी महान पुरुष लिखियोड़ा है। और ये जो वाणी गाई है, ये भी संत महान पुरुष है, कोई कम है कोनी। इण वास्ते हमें आपणे वो भाव हमजणो है कि कण माथे दृष्टि नोखे ने वे अणोरी महिमा गाई और ए कण माथे दृष्टि नोखे ने अणोरी महिमा गावे रिया है। इण वास्ते आपने हमज पड़े, आपने अच्छी लागे, आपने अगर योग्य लागे तो मने कोई कमेंट करने बताईजो सा, मैं आपरी वाट जोऊँ। और जण भाई वो थोने चैनल दी हुणावे रियो है म्हारी बात ने, तो अण भाई री चैनल ने सब्सक्राइब करजो और लाइक करजो और वे सके तो थोड़ी आगे रवाने करजो। बीजी बात आ कि थोड़ो मने माफ करजो। और बीजी बात आ है, म्हारी सोमड़ा री जबान है, कदी म्हाराती भी भूल वे जाए, बोलण में भी वे जाए, शब्दों में सुकीज भी जाए, इण वास्ते मने भी माफ करजो। हस्सा, घणा ने घणा राम राम।